ए ओ। जइसन दिखथे वइसे होवय नहीं। ओ, ए ओ। काय, का होगे? काबर घेरी बेरी चिल्लावत हस? एक कन चना ला लाए रहते, निमार दे रहते, कहत रहे हूँ, का करत हस ते? नहीं, का होगे? तोला नी दिखत हे, मैं बिजी हों, ते चिल्लावत हस। एक कन तिही जाके नी लान सकस? ई कर चिचियावत हस घेरी बेरी। हाँ, ये ला कुछु कहना घलोक बेकार हे यार। आई, कुछु कहेस का? नहीं, नहीं, मैं तोला कुछु नहीं कहे हूँ, तैं अपन जरूरी काम ला निपटा। जइसन दिखथे वइसे होवय। आई, ले, बिहाव करेंव नी करेंव फलाना, मोर तो जीव के जंजाल होगे। बिहाव करेंव नी करेंव फलाना, मोर तो जीव के जंजाल होगे। दिन भर बुता म रहिथे ये बाई, लागथे एक एक घड़ी साल होगे। ये दे धर। हे भगवान, कइसे करों तिसने लाग जाथे मोला। वइसे होवय नहीं। हेलो, आई, आई, हाय बहिनी, अब्बड़ दिन में फोन लगाए हस या फोन का? पाँव परत हँव या दीदी। आई, खुशी रह बहिनी, खुशी रह। अउ बने बने या पंपा, सब घर में? हाव दीदी, सब बने बने। अउ भांटो ह काय करत हे वो? तोर भांटो ला झन पूछ बहिनी, गली डहा किंजरत होही मुड़ौना। अरे बुता रिपोर्ट के ये दे अभी बइठे हँव बहिनी, काला बतावँ या। जे दिन ले एहा बिहा होके आहे, ते दिन ले उल्टा होवत हे। जे दिन ले एहा बिहा होके आहे, ते दिन ले उल्टा होवत हे। समय ठउर ला घलोक नी देखे, जहाँ पाए तिहाँ हमर धनिया बुआत हे। जय जोहार, राम राम संगवारी हो। मोर ये छोटे से प्रयास आप मन ला कइसे लागिस, एला कमेंट बॉक्स म जरूर बतावव। संग म चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करव, ताकि आप मन हा मोर नया नया वीडियो ला देख सको। सादर धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।